नमस्कार प्रणाम, हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। तीर्थनगरी मथुरा में लल्ला के स्वागत में मथुरा वृंदावन दुल्हन की तरह सज गई बाटे। जन्मोत्सव के साक्षी बने खातिर बुधवार से श्रद्धालुअन का भीड़ जुटे लगी। मथुरा वृंदावन के प्रमुख मंदिरन में 7 सितंबर के मध्य रात्रि 12 बजे कान्हा का जन्म हुई। मथुरा में श्री कृष्ण जन्म स्थान पर मुख्य आयोजन शुरू हो गई बा। भीड़ के नियंत्रित करे खातिर यातायात पुलिस ट्रैफिक डायवर्जन प्लान लागू कर दिले बाटे। मथुरा वृंदावन के 6 सेक्टर और 33 जोन में बांटत हुए मजिस्ट्रेट तैनात कर दियल गई बाटे। सुरक्षा खातिर पुलिस के अलावा पीएससी आरएएफ के तैनात कर दियल गई बाटे। खुफिया एजेंसी द्वारा ए बार करीब 80 लाख लोगन के अइले का संभावना जतावल गई रहे। एके ध्यान में रखत हुए प्रशासनिक मशीनरी अलर्ट बाटे। वृंदावन, गोवर्धन, बरसाना, गोकुल स्थित सभी गेस्ट हाउस, आश्रम, होटल में कमरा बुक हो गई बा। केहू भी श्रद्धालु के असुविधा न होखे एकरा खातिर पर्यटन हेल्पलाइन नंबर 186018015008 जारी कर दियल गई बा। श्री कृष्ण जन्मभूमि पर मुख्य आयोजन शुरू हो गई बा। उधर मथुरा आवे वाली एसी स्लीपर बस, ट्रेन में आरक्षित टिकट नहीं मिलत। रोडवेज भी भीड़ के ध्यान में रखत हुए विभिन्न मार्गन पर संचालित करीब 150 बसन का फेरा बढ़ा दिया गई बा। श्री बांके बिहारी मंदिर में होखे वाली मंगला आरती के दर्शन का लाइव स्ट्रीमिंग के लेके बुधवार के कोर्ट से अगर अनुमति मिल जाला तो इतिहास में ऐसा पहली बार हुई जब एक साथ करोड़ों लोग मंगला आरती दर्शन का लाभ ले सके। डीएम शैलेंद्र कुमार सिंह द्वारा बताओल गये कि उनके द्वारा श्री बांके बिहारी मंदिर और जन्मभूमि पर सुरक्षा व्यवस्था, भीड़ प्रबंधन, ट्रैफिक व्यवस्था आदि का समीक्षा कल गई बाटे। सभी व्यवस्था दुरुस्त बा, कौनो भी श्रद्धालु के दिक्कत ना आवे दियल जाए। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।